नाले अलाए केड़ी केड़ी गालियों था पिया कन। बेबी मां अहसान साईं जी वॾी चाची आहियां ऐं मूं हुनखे हमेशा पंहिंजे भाउ वांगुरु सम्झो आहे। ऐं माण्हू असांजे बारे में छा था चवनि? साण माण्हू था चवनि त यार रेशम छॾियो साण बस इन्हनि ॻाल्हियुनि खे। माण्हुनि खे छा आहे, माण्हुनि खे त खपे तमाशो। पर पोइ बि बेबी मूंखे त ख़बर पवे न त माण्हू चवनि छा था। साण ये माण्हू था चवनि त रेशम पीर अहसान सां कारी आहे। ऐं पीर करामत के रेशम ऐं पीर अहसान इन करे ई त मारायो आहे त जे अमी ॿई आसानी सां मिलंदा रहो। छा इहो कूड़ आहे ऐं इहो कूड़ कीअं हलायो आहे ऐं इहा असां ते तोहमत आहे। इहा तोहमत कीअं ई आहे असां ते? साण सॼो ॻोठ थो चवई कंहिं कंहिंजा वात बंदि कराईंदी आहे। बेबी इहो कूड़ आहे ऐं अलाह ॾिसे थो त मां अची उजरी आहियां। साण पोइ अमी शादी छो कोन था कयो? लोंग त तव्हां सां ॾाढो प्यार कंदो आहे। हाणे ग़रीब आहे त छा थी पियो, पर आहे त तुंहिंजो सॻो मासात। हा बेबी मां हाणे देर न कंदसि ऐं जल्दी मां शादी करे छॾींदसि। साण कबूतर तो चए त तूं बेके खां तलाक वठी मूं सां शादी कर। छा बेबी तोखे ईअं पियो चवे? पोइ मोचड़ो न आहे मुंहं वारो? हा साण हाणे मोचड़ा हणंदीमांसि। हाणे चङो चङो छॾे हिननि ॻाल्हियुनि खे, वञ मुंहिंजे लाइ चांहि ठाहे आ। हाज़ुर साण। जीजा इहो हिन दुनिया जो दस्तूर आहे। हुन दुनिया जो न केतिरनि ई अमीरनि जो पीरनि फ़कीरनि जो न्याणी वेह थी वई, अछो मथो थी वई, पर वेचारनि जी शादी न थी सघी। उन्हनि जी शादी छो न थी? ऐं तूं कहिड़े दस्तूर जी ॻाल्हि थी करें? ओ जीजा हे हिन दुनिया जो दस्तूर आहे, को हुन दुनिया जो दस्तूर कोन है। बस मिड़ई मिल्कियत जी हवस, मिल्कियत जो विरहाए न्याणियुनि खे हिसो ॾियनि, इन्हे करे हुननि जूं शादियूं ई बंदि करे वेहारे था छॾनि। जीजा ॻाल्हि आहे सिधी सी, इन्हे मिल्कियत जे करे सरदार साईं तुंहिंजी शादी बि कोन कराईंदो। पता तूं बि ईअं ई सॼी उमिरि वेहिजी वञे। न माई बसरा तूं पूरी आहीं। बाबा साईं कोन कंदो। मां शादी जरूर कंदसि ऐं वो बि साजिद सां कंदसि। ऐं अगर बाबा साईं मुंहिंजी ॻाल्हि न मनी त बस साईं ईअं न चओ, न चओ ईअं, मूंखे बि कुझु न चइजाए। ज़बान चम जी कंहिं न कम जी, पर ॻाल्हि मिड़ई सच जी निकिरी वई दिलि मां। उहो न थींदी तुंहिंजी बि शादी। लॻे ईअं को आसार नज़र था अचनि, कोन कराईंदो सरदार साईं तुंहिंजी शादी। त पोइ माई बसरा चई छॾजां बाबा साईं खे त हुननि खे हुननि जी मिल्कियत मुबारक हुजे, मूंखे कुझु न घुर्जे। बसरा जहिड़ी कचे तहिड़ी पकी, मुंहिंजा फ़कीर फिरंदा खपनि पिया। अलाए छा कंदी हीअ छोकिरी रोशनी बि, अलाए ॾींदी न सरदार साईं खे निरड़ ते टिक। बस रब पनाह ॾींदुसि। बाक़ी ॻाल्हि ज़ोर आहे, सरदार साईं बि कौल जो सचो, ज़बान जो पको, पर हीअ बि पंहिंजो मट पाण आहे। रब पनाह ॾींदो सरदार साईं जे इज़त जो ख़ैर हूंदो। असां त हिन माण्हूअ जो नीमक खाधो आहे, ख़ैर ई घुरंदासीं। बाबा अस्सलाम वालेकुम बाबा। वालेकुम सलाम। मामा खुश ताई न? हाँ बाबा मां खुश आहियां। बादल पुट बिठो छो आहीं? वेह न। बाबा अदी मीरा काथे आ? अमा मीरा के छॾे था वठूं। मीरा, ओ जी मीरा। अदी मीरा, अदी मीरा। अरे मुझे गुजरी आई है छा? खुशा अदी कीअं आई मुंहिंजी राणी? वेह न ससी वेह। बादल पुट कहिड़ा हाल अथई? खुश ताई न? हाँ चाचा सब खैर लगो। बादल पुट ॿुधो अथमि त हाजी शरीफ़ सां मंगुल वरी जुठ करे वियो आहे। मंगुल हाजी शरीफ़ जी सॼी ज़मीन खाई वियो आहे। हाँ चाचा बोलिया
चंदान त जेड़ी नियत तेड़ी मुराद। मामा शरीफ मुंहिंजी ज़मीन गिड़काइण पे चाहे पर पंहिंजी बि फुराए वेठो। चवंदा आहिनि त जेको अधु छॾे सॼे ॾे वेंदो आहे उहो अधु बि विञाए छॾे। अदी तोखे ख़बर आ असां तो लाइ ॾा जांदो आहे। फर्नीचर जी गाड़ी भरजी थी अचे, बाकी कपड़ा ऐं जेवर गाड़ी में पिया आहिनि। ससी असां गरीब माण्हू फर्नीचर खे छा कंदासीं? अजायो तूं तकलीफ़ कई। न भेण, इहो त असां पंहिंजी ख़ुशीअ जे लाइ कयो आहे। बस हाणे तूं जल्दी पंहिंजे घर वारी थी वञ। ऐं हा दा बहादुर, हिक ॻाल्हि ॿुधी छॾ, अॼु मानी खाइण खां सवाइ पोइ न छॾींदीसांव, पर पहिरियां मां जल्दी में तव्हांजे लाइ चांहि ठाहे अचां। हाँ दी मीरा, तू चाय ठा तो माए चाचो पलियो गाड़ी में सामान कढी अचो। हले से पलिया। यो सरदार साईं सुठो ना है क्यों? उन पीर मुचन के माफ करे। दिलावर जे हावते मुंग डरिया आहिनि, मुंग। दिलावर साईं, यो सरदार साईं फैसलो सोचे समझे कयो हूंदो, इन में तव्हां जी भलाई हूंदी। भलाई वारी केड़ी गुलामो? इन पीर मुचन असां जी इज्जत में हथ विधा आहिनि। इन जे करे पीर मुचन ॾे असां जो खून जो पलांद आहे, खून जो। दिलावर साईं, तव्हां जी शादी थियण वारी आहे, तव्हां परेशान न थियो। मां त चवंदुसि तव्हां खे ॻोठ वञण घुर्जे। मज़ार मां पंहिंजो कहिड़ो कंद खणी हिन ॻोठ में घुमंदुसि? यार मूं मीरा सां वाइदो कयो हुयो, जेसीं ताईं न पीर मुचन खे उफट न मारींदुसि तेसीं ताईं सुख जो साह कोन खणंदुसि। दिलावर साईं, पलांद पुराणा न आहिनि थींदा। अवां वञी शादी जी तयारी कयो, पोइ ने पीर मुचन खे ॾिसी रहंदासीं। पर असांजे सरदार साईं हुन सां वाइदो कयो आहे, जेसीं ताईं फैसलो कोन थींदो ओसीं ताईं इन मुचन खे केर बि कोन मारींदो। दिलावर साईं, इहो फैसलो ऐं वाइदो सरदार साईं कयो आहे, अव्हां न। ठीक आहे गुलामो, पोइ मां हलां थो। यारो यारी पहिरियों ई आखिरी दफ़ो थो चवां, मुंहिंजी किरदार कोशी करण बंदि कर, न त मां तुंहिंजी ज़बान हमेशा हमेशा लाइ बंदि करे छॾींदुसि। रेशम मुंहिंजी भेण मिसल आहे, वॾी चाची आहे, मुंहिंजी माउ आहे। ऐं तूं जहिड़ो पाण कंदो आहीं न, तुंहिंजी सोच बि गंदी आहे। बस कर, तूं त खणी जेक न कर। मां तुंहिंजा लक्षण चङी तरह ॾिसी चुको आहियां। तोखे ख़बर न आहे माण्हू तुंहिंजे बारे में छा छा था चवनि। खणूं न त थोरो, पर कुझु न कुझु ग़लति कयो अथई। इहो माण्हू न, पर तुंहिंजा चेला था चवनि। यादि रख पीर मुचन, जेकॾहिं मूं ते हिकिड़ी आङुर खजी न त मुंहिंजा मुरीद तोखे चीभाटे छॾींदा। मां तुंहिंजी इज़त पियो कयां पीर मुचन। जंहिंखे वॾे चाचा जी इज़त जो ख़्याल न आयो, तूं मुंहिंजी इज़त कहिड़ी कंदो? वाह, जी इज़त कई अदा करामत जी। उनजी ज़ाल खे ब्लैकमेल करे पाण वटि आयो वेठो। चाचा मुचन, मूंखे आपे मां न कट, छो तो पंहिंजे मौत खे दावत ॾी। मां 2 ॾींहनि में लौंग ऐं रेशम जी शादी कराईंदुसि, तुंहिंजो वात हमेशा हमेशा लाइ बंदि करे छॾींदुसि। हल लौंग।
एहसान साईं ॿिन्हिनि जी ॻाल्हि साफ़ हिकिड़ो भरोसो जेड़ा पकी मोटा फकीर फिरंदा था वतन तो भाईसा सारी जो जहाना अजु खावा घुमाइणो अशर ॾिठो ई काथे कोन्हे मई बसरा आई तूं बि वॾी खिट वरी कंहिंजी ॻाल्हि थी करी चाचा आशम मासी बसरा थी मुल्क लताड़े सो ख़बरूं बि अहिड़ियूं खणी ईंदी आहे जो माण्हू असल हैरान थी वञे ओ मड़े खबर बाहर जी कोन्हे पांजी खबर है पांजी ओ मड़ तो साथी अजु तो वॾो मलाखड़ो थियो आहे सरदार साईं जे हवेलीअ में हाणे खणी ॻाल्हि बि कर छा थियो आहे वॾो ज़ुल्म थियो आहे पा वॾो ज़ुल्म थियो आहे पुटे हुआ सरदार साईं वारी धीउ रोशनी असली हीअं खंजर खणी बीही रही ओ मड़े छोरी ॾिसे त उते बिर थी बीठी सिधो सो मुंहं साम्हूं सरदार साईं खे चई ॾिनई चयईंसि त मुंहिंजी शादी ने बंगुल वारे छोरे इहो छा नालो अथसि निभागे जो सजू इहो एॾे साजूअ सां कराए जे न त हे खंजर ॾिसे थो मां ख़ुदकशी थी कयां पई बसड़ीअ मड़े औलाद बि नक में नोड़ी आहे पोइ त सरदार साईं बि बसि ठीक करे एला ज़मीन थू कयईंसि पोइ छा थियो जॾहिं सरदार साईं वञी मञो त हा मां तुंहिंजी शादी ने साजूअ सां कराईंदुसि तॾहिं छोकिरीअ खंजर मूं हथ कढिया इहो त रोशनीअ वॾो ग़लति कमु कयो आहे रोशनीअ वॾी ग़लती कई आहे ओ अपा हिकिड़ो कमु कर तूं सरदार साईं खे बि सम्झाए ऐं पंहिंजे मुंहं सां छोकिरीअ रोशनीअ खे बि सम्झाए त इहो ग़लति कमु न कनि पुट मीरा तूं हिनखे चाहे प्यार त मां उतां किथां वाह सवाल लही चा असांखे कहिड़ा शाह ज़मान सां फैसला करणा मिड़ई शाह ज़मान जो धक टारियो अथऊं छो त हाणे मुंहिंजो जहिड़ो तू बधू पीर एहसान सां आहे पर मुंहिंजो साईं दिलावर सां जा लाइ केतिरा माण्हू धकी करे वियो आहे हुन खां पलान त ज़रूरु वठिबो न बाबा न लवती न दिलावर सां विड़ासीं न त असांजे जहिड़े जो रुख ॿीहर मटिजी वेंदो असांखे पंहिंजी ॾाढ मुसी नाहे ॾेखारणी असांखे त पंहिंजी मिल्कियत सां मतिलबु आहे मुंहिंजो साईं इज़त ऐं मोहबत सां केरु बि मिल्कियत नाहे ॾींदो मिल्कियत हमेशह ॾाढे ते वठिबी आहे ज़रूरत पई त विढ़ंदासीं न त पोइ प्यार मोहबत सां अदा करामां सॼी मिल्कियत हड़प कंदासीं रेशम सां प्यार कंदुसि ऐं पोइ शादी कंदुसि ऐं पोइ रेशम खे दफ़न करे उनजी मिल्कियत फबाईंदुसि वाह मुंहिंजो साईं वाह वाह जो ट्रिक सोची अथई गाउती पहिरां एहसान ऐं रेशम खे ख्वार ख़राब कंदुसि पोइ जॾहिं रेशम बेसहारा थींदी न पोइ जो सारो मां थींदुसि सम्झी वियो न हा मुंहिंजो साईं सभु सम्झी वियो आहियां पोइ छो न पीर एहसान जी ज़िंदगी में को नओं मोमण मचायूं चाची मूं तव्हांखे कॾहिं पंहिंजी चाची न पर पंहिंजी भेण सम्झो आहे पर पोइ बि चाचा मुजन पंहिंजी ज़ुबान सां तव्हां ते मूं ते गंद पियो उछलाए हुन असांजे दामन खे दागदार करण जी कोशिश कई आहे मूं फ़ैसिलो कयो आहे त तव्हांजी ऐं लोंग जी शादी कराए छॾियां हा एहसान साईं मूं बि तव्हांखे पंहिंजो हमेशह भाउ सम्झो आहे पर पीर मुजन असांजे लाइ खॾ खोटे रहियो आहे न उन में हू पाण किरंदो दुनिया खे ख़बर आहे या त पीर एहसान जो छा किरदार आहे ऐं रेशम जो छा किरदार आहे ने पीर मुजन खे भी माण्हू सुञाणनि था एहसान साईं बेशक चाची तव्हां सही पिया चओ पर मां खां पुछण आयो हुअसि त अव्हां ऐं लौंग जे शादीअ जे फैसले में राज़ी आहियो एहसान साईं लौंग त मुंहिंजो मासात आहे ऐं मुंहिंजो रत आहे पर जेकॾहिं तव्हां मूंखे कंहिं धारे सां परणाए छॾींदव न त मां न कुझंदसि एहसान साईं त पोइ ठीकु आहे चाची मां तव्हांजी ऐं लौंग जी शादीअ जी वक़्तु ॾिसी तिथ ॿधी छॾींदुसि जेका अव्हां जी मर्ज़ी ठीकु आहे पोइ हाणे मूंखे इजाज़त अस्सलाम वालेकुम साईं वालेकुम अस्सलाम वेहो अज भाई
झूना मुड़स मूं वटि लंघे आया आहियो ख़ैर त आहे न? हाँ सरदार साईं, सब खैर आहे। भला ॿियो हाल अहवाल? तव्हां ॿई गॾिजी आया हो, कीअं ॼण थियो? सरदार साईं असां चाहियूं था त हाणे मीरा ऐं दिलावर जी शादी करे छॾियूं। वाह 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 जी ख़ुशख़बरी ॿुधायो। इन खां वॾी ख़ुशी जी कहिड़ी ॻाल्हि थींदी? जेकॾहिं तव्हां ॿई पाण में राज़ी आहियो त पोइ पाण में गॾिजी का तारीख़ तय कयो। उहा तारीख़ ॿधणी आहे। अल्लाह अल्लाह ख़ैर सलाह। सरदार साईं असां पंहिंजूं तयारियूं करे छॾियूं, बसि रुगो तव्हां तारीख़ त पोइ ठीकु आहे। हा ईंदड़ महीने जी 1 तारीख़ रखो, ठीकु आहे न? सही आहे सरदार साईं। त पोइ वञो शादी जी तयारी कयो ऐं मिठाई वञी विरायो। सरदार साईं असां त पंहिंजूं तयारियूं मुकमल करे छॾियूं। चङो सरदार साईं, हाणे असांखे इजाज़त ॾियो, मां वञी दिलावर खे ख़ुशख़बरी ॿुधायां। ठीकु आहे, जंहिंमें तव्हां ख़ुशि ॿुधायो हुनखे ख़ुशख़बरी। हलो रोशनी सरदार शाह ज़मान के राज़ी करण में कामयाब हुई। ठीक है बाबा दिलावर साईं, शादीअ जी तारीख़ बदिजण जी तव्हांखे लख लख मुबारक हुजे। संगत खैर मुबारक, अवां खे भी लख लख मुबारक हुजे। दिलावर साईं, तव्हांजी शादी वॾे धाम धूम सां कंदासीं ऐं हिन सॼे बेले खे दावत ॾींदासीं। यार मज़ार, मुंहिंजी ज़िंदगीअ जो मक़सद पूरो थियण वारो आहे ऐं इहा ख़ुशी मुंहिंजी ज़िंदगीअ जी पहिरीं ख़ुशी आहे ऐं मां चाहियां थो त मुंहिंजी शादीअ में मुंहिंजा सभु दोस्त शरीक थियनि। संगत, मुंहिंजे सभिनी दोस्तनि खे मुंहिंजी शादीअ जी दावत ॾेई छॾियो। दिलावर साईं, तव्हांजे शादीअ ते फनकार मां घुराईंदुसि ऐं वॾो राग कराईंदासीं। गुलामू, राग वॾो कराइबो ऐं हा, फनकार बि वॾा घुराइबा। असुल वाह वाह थी वेंदी। दिलावर साईं, ईंदड़ महीने जी 1 तारीख़ वॾा जश्न थींदा। बस दोस्तो, हिकिड़ो ख्याल रखजो, अवां मुंहिंजा दोस्त को बि ॾोह न कजो, को बि मुंहिंजो दोस्त गिरफ़्तार न थिए। सभु मुंहिंजा दोस्त मुंहिंजी शादीअ में शरीक हुजनि। ईअं ई थींदो दिलावर साईं। संगत, तो थी वञे।